हाँ जी। हैप्पी रक्षाबंधन वो मोर निपोरी। अरे बुद्धू, वो हमर मन के ना रक्षाबंधन आथे, हमर मन के तो वैलेंटाइन डे आथे ना बाबू। वाह, ओ आही तब आही, फिलहाल तो आज राखी तिहार हे ना। अउ सुन ना, अपन भैया मन ला राखी बांधत हस कि नहीं रे? बांधत हे मोर बहिनी मन हा। त जी, आज राखी तिहार हे, अपन भैया मन ला जब समय देत हस, त महूं तो तोर सइयां का रे, मोला कतका बेर समय देबे? वही तो सोचत हंव। वाह, ओमा समझे वाला का बात हे रे? देख, मैं तोला बतात हंव। आज देख, तैं घूम घूम के राखी बांधतेच हस, है ना? अपन चेतू कका घर तो जाबेच ना, ओकर टूरा राखी बांधे बर। हाँ, मैं जाहां। वहाँ तो ओकर टूरा तो मोर जिगरी दोस्त हे रे। हाँ, वो तो हे। मैं मिले बर जात हंव, तैं 12 बजे तक आ उहें। हाँ, ठीक हे, आत हंव, आत हंव ना। हाँ, तुरंत आ, तुरंत आ। पाँव परत हंव बाबा। हाँ, खुशी रह बेटी, खुशी रह। भैया कहाँ हे? अंदर में होंगे, हो जाओ बेटा, आ जाओ। हो गे। कहाँ हो नोनी? कहाँ हो? अरे एक झन के हो गे तो एक झन तो तोर भैया बांचे हे वो। ये फंस गया। दादा, कैसे भैया हो जी, कैसे भैया हो जी? अरे निपोर, आय बाय हमर मन के रिश्तेदारी, आन गांव रहिथंव जी मैं। मनीष मोर दोस्त हे, मिले बर आय हंव निपोर। बे सारा, देख, रिश्तेदारी जानथस रे, ते दुकालू टूरा ना? हाँ, ओखरे तांव। तब कैसे होही? तोर बाप, एकर बाप कका भतीजा हे, त ओकर भाई नहीं होइस रे? भैया हो गे। ले ना भैया, बंधवा ले, कुछ नहीं होय। अरे यार, तैं चुप ना यार, कैसे बात कर? अरे नहीं होय ना भैया, बंधवा ले, कुछ तोर मोर हो जी, खप खिच। सारा जो बंद हो रहा। अरे यार, कैसे बात कर? वो, सब वो, मिठाई खवा साले ला। हाँ, हाँ, ला, ला, ला।